बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ला इलाहा इल्लल्लाह व इलाहुकुम इलाहुन वाहिद। ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम। अलिफ लाम मीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका अन्नी अशहदु अन्नका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल अहदुस समदुल लज़ी लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिअन्न लकल हम्द ला इलाहा इल्ला अंतल मन्नानु बदीउस समावाति वल अर्ज़ या ज़ल जलालि वल इकराम या हय्यु या क़य्यूम। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु लहुल मुल्कु व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला इलाहा इल्लल्लाहु व ला हौला व ला क़ुव्वता इल्ला बिल्लाह या अर्हमर राहिमीन। या ज़ल जलालि वल इकराम। या नूर तनव्वरत बिन्नूरि वन्नूरु फी नूरि नूरिका या नूर। या अज़ीज़ तअज़्ज़ज़त बिल्इज़्ज़ति वल्इज़्ज़तु फी इज़्ज़ति इज़्ज़तिका या अज़ीज़। या जलील तजल्लल्त बिल्जलालि वल्जलालु फी जलालि जलालिका या जलील। या वाहिद तवहदत बिल्वहदानिय्यति वल्वहदानिय्यतु फी वहदानिय्यति वहदानिय्यतिका या वाहिद। फ़क़ुल्तु अस्तग़फ़िरू रब्बकुम इन्नहु कान गफ़्फ़ारा युरसिलिस समाअ अलैकुम मिदरारा व युमदिदकुम बिअम्वालिन व बनीन व यजअल लकुम जन्नातिन व यजअल लकुम अन्हारा। ला इलाहा इल्लल्लाह व इलाहुकुम इलाहुन वाहिद। ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम। अलिफ लाम मीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका अन्नी अशहदु अन्नका अंतल्लाहु ला इलाहा इल्ला अंतल अहदुस समदुल लज़ी लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिअन्न लकल हम्द ला इलाहा इल्ला अंतल मन्नानु बदीउस समावाति वल अर्ज़ या ज़ल जलालि वल इकराम या हय्यु या क़य्यूम। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु लहुल मुल्कु व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर।
لا إله إلا الله ولا حول ولا قوة إلا بالله يا أرحم الراحمين يا ذا الجلال والإكرام يا نور تنورت بالنور والنور في نور نورك يا نور يا عزيز تعززت بالعزة والعزة في عزة عزتك يا عزيز يا جليل تجللت بالجلال والجلال في جلال جلالك يا جليل يا واحد توحدت بالوحدانية والوحدانية في وحدانية وحدانيتك يا واحد فقلت استغفروا ربكم إنه كان غفارا يرسل السماء عليكم مدرارا ويمددكم بأموال وبنين ويجعل لكم جنات ويجعل لكم أنهارا لا إله إلا الله وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم ألف لام ميم الله لا إله إلا هو الحي القيوم لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين اللهم إني أسألك أني أشهد أنك أنت الله لا إله إلا أنت الأحد الصمد الذي لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد اللهم إني أسألك بأن لك الحمد لا إله إلا أنت المنان بديع السماوات والأرض يا ذا الجلال والإكرام يا حي يا قيوم لا إله إلا الله وحده لا شريك له له الملك وله الحمد وهو على كل شيء قدير لا إله إلا الله ولا حول ولا قوة إلا بالله يا أرحم الراحمين يا ذا الجلال والإكرام يا نور تنورت بالنور والنور في نور نورك يا نور يا عزيز تعززت بالعزة والعزة في عزة عزتك يا عزيز يا جليل تجللت بالجلال والجلال في جلال جلالك يا جليل يا واحد توحدت بالوحدانية والوحدانية في وحدانيتك يا واحد فقلت استغفروا ربكم إنه كان غفارا يرسل السماء عليكم مدرارا ويمددكم بأموال وبنين ويجعل لكم جنات ويجعل لكم أنهارا